बाबूजी। ए दे, तोर बर साइकिल लाए हंव। साइकिल में जाबो? सही तो कहिथंव। अरे, तब पहुंचाहूं त तो। अच्छा, ले ना तो चल, साइकिल में मोला बिठा के लेगबे। ए दे BMW हे, जा। अच्छा, ये हे BMW हे। हाँ, दे बैठ, बैठ। अच्छा, नया मॉडल हे। बैठ, धर तो दुकान का। गाड़ी टेसन में आवे, गाड़ी टेसन में आवे, गाड़ी टेसन में आवे, गाड़ी टेसन में आवे। ये तोर BMW म ना, बड़ मजा आथे गा। ए दई, गजब मजा आइस हे, सही म कहिथंव। माँ कसम डार्लिंग, इससे ब्रेक नहीं है। ये BMW मालूम, ढाई नहीं करता है, ढाई घुसरता है। इस BMW के बात छोड़ो, पीछे के हेडलाइट में देखो। अरे देखती हूँ ना। क्या लप लपाहन मार रहा है। झकास लगता है। सुनो ना। हाँ। आपको डार्लिंग I love you तो बोल दो एक बार। एक बात बता, ये BMW इसने रथे का जी? ये बहुत महंगा का खरीद के ले आया हूँ बिजरी से। इसके साथ फ्री दिया है हेलमेट। सुन तो। हाँ। बाप दादा पैदल रेंगत रेंगत मर गइन, इन चढ़ही BMW। बता। सुनो ना डार्लिंग, अरे मैं तुमको देखा तो मेरा खड़ा हो गया रोम रोम। अच्छा। मेरा रोम रोम खड़ा हो गया, माँ कसम कहता हूँ ठंड में। वो तो पता चलतेच हे जी। सुनो ना। हाँ। जब से आपको देखा था ना मैं, हाँ। इस BMW में, पता नहीं बिजरी, डोला, झिरिया टोला, और मैं कहाँ से आया हूँ मालूम है? कहाँ से? अरे डड़ई बहरा। हाँ। मैं डड़ई बहरा से माँ कसम जब आया हूँ ना। सुन, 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 सुन। अरे। तैं हा हेलमेट लगाए रहे ना, हाँ। ओतका बेर मोला लगिस कि कोनो हीरो होही। लेकिन बाद में जब बुहारिस ना, तो मैं जान गेंव कि पक्का डड़ई बहरा के 6 नंबर आ गे। अरे पुष्पा राज झुकेगा नहीं, भला चाहे निहुर लेगा। तुम समझती क्या हो अपने आप को? तैं का समझथस? मैं अपने आप को पुष्पा राज समझती हूँ। जा रे करिया। करिया मत बोलो, माँ कसम कहता हूँ, करिया के बाद पावर देखे नहीं हो। करिया नहीं बोलों तो का बोलों? जितना मेरे संगत खड़े हैं ना, हाँ। पूरा मोर फॉलोअर्स हैं। ओ। इंस्टाग्राम के पूरा फॉलोअर्स हैं, दिखा दे पूरा होता। सही बात है कि नहीं भाई? मोर टोटल फॉलोअर्स बैठे हैं। बता दे सका क्या नाम है मेरा? देख ले, संजय कौशिक। तुमन नहीं जाना जी, संजय कौशिक करिया। संजय कौशिक करिया नहीं है, उसमें आईडी में मेरा नहीं लिखा है। सही बात है कि नहीं साड़ू भाई? मेरा आईडी क्या है? संजय कौशिक। तो महूँ तो बतात हँव, संजय कौशिक करिया, करिया, करिया। माँ कसम, करिया के बात कह दिस ना कि करिया के पावर का होथे, मालूम है येला कि नहीं है रे? तोला मालूम है करिया के पावर? तुमन ला मालूम नहीं है, मैं 4 साल से एकरे संग रथँव। माँ कसम कहत हों, 4 साल से मोर साथ है साड़ू भाई, मगर एको ठे नहीं है, एक भी नहीं है, ना छेरिया ना बोकरिया। मैं सारे कह दिस मोही करिया। अरे, ए, डड़ई बहरा छक्का यार। तैं कहाँ के आहे रे चोलना के मेहरा? कैसे रे चोल? ओखर दांत तो सही है नहीं, का दे डड़ई बहरा के चाचा। सुनो ना डार्लिंग। क्या है? माँ कसम तुम बोल दिए हो ना कि करिया करिया, मैं क्या बोलता हूँ साड़ू, बता दूँ इसको? बता, बता। इसको बता दूँ? माँ कसम कि काजू में बादाम है तो हलवा भी अच्छा लगता है। साड़ू भाई, एक बार मेरे सपोर्ट में रहना, इसे तो मैं बम्बू हिला दूंगा। क्या समझती है ये अपने आप को कि काजू में बादाम है तो हलवा भी अच्छा लगता है। अरे, काजू में बादाम है तो हलवा भी अच्छा लगता है, अगर सरकारी नौकरी हो तो कलुआ भी अच्छा लगता है। मर गे रे दादा। तैं जिंदगी भर मरिन गई है। खानदानी भिखारी। माँ कसम, मेरा नारा ढीला नहीं है, नहीं तो खसका के दिखा देता। अपन आप ला तैं नौकरी पेशा वाले, ये तो बिजनेसमैन ला देख ले। आमाडांड खदान में ड्यूटी करत करत सारे मोर छोला गए। तभे तो आमाडांड खदान में ये ह नौकरी करथे, ठीक है? हाँ। लेकिन अपन डौकी ला एक ठन कपड़ा नहीं पहिना सके, एक ठन बिंदी नहीं दे सके, तो का के नौकरी? बताओ माँ कसम, बात हो डौकी जात बहुते लबरी होवत हे भाई। कति लबरी हम? देखो ना तो माँ कसम पावर ही डाउन कर देता है। लगता है इसका लगन मशीन खराब हो गया है। जब से मशीन खराब हुआ है तब से मैं ना मोर हाई पावर ला देख के तोर माइक खराब हो गे। वो वोल्टेज कम हे ओमा, समझे? माँ कसम, अपना वोल्टेज लगा देता तो पता नहीं था। अब मोर वोल्टेज के कमाल देख ले, ओदे ओखर माइक तको बिगड़ गे। अरे, इसका पावर तो पावर ला देख लेवा। एक ठन माइक संभाले के औकात नहीं है, अउ अपन आप ला बड़ा झुकेगा नहीं कहीं। अरे सुनो तो, माँ कसम कहता हूँ, इसका टायर पंचर तो नहीं हो गया? तैं खुद पंचर हस, तोर साइकिल के टायर कैसे पंचर नहीं? हम पंचर नहीं होते हैं, पंचर आप लोग होते हैं। सही बात है कि नहीं? सिक्योरिटी गार्ड लगा के चलते हैं इन लोग, अब हम लोग डायरेक्ट बंदूक में गोली टीप के चलते हैं। तैं ज्यादा बकर बकर मत कर। आय? जब मैं जहाँ जहाँ जाता हूँ, हाँ? उहे उहे तैं काबर आथस? तोर बर ना, माँ कसम कहता हूँ मैं, मरवाही से आई है कि छत्तीसगढ़ से आई है। मैंने फोन लगाई इसने, माँ कसम रात के, मैं तो क्या बताऊँ मेरे डार्लिंग, कॉल कर दिया मैंने, को जाना पड़ा। इस गांव में मेरे को आना पड़ा, किसके लिए? इसके लिए कि मेरा डार्लिंग जा रही है। कब से इंतजार है, देखा तो दिल बेकरार है। अरे मोहब्बत के इंतजार करते पता नहीं पर सलामत का कहाँ है। ये डाल, I love you तो बोल दो यार। मैं नहीं कहा। संतोष भैया, क्यों नहीं बोलोगे? एक बात बता। का? ना तैं मोर बर साड़ी लेवावा। हाँ। ना तैं मोर बर चूड़ी लेवावा। हाँ। नहीं मोला मेला घुमाए। तोर बर मैं आज तक माँ कसम कहत हों साड़ू भाई, 4 साल से मोर संग रहे हे, अउ का कहथे मोर बर न साड़ी लेवावा, न चुनरी लेवावा, न कान के बाली लेवावा। डौकी जात होते माँ कसम लबरी है। ए, का? लबरी लबरी मत बोल, समझे? तोर में पावर है, दिन में बोलवा के देखा। देख ले बना, ए नानी, कैसे मुंह ला थोप के बैठे हस ओ? देखत हस तोर नाती के चाल ला। नानी मोर तरफ हे, बोलही नानी, नहीं तो माँ कसम गड़बड़ हो जाई। ओहू तोर चाल ला जानत हे, समझे? का? कि तैं मोर बर कुछ नहीं लेवस, तब मैं जात हूँ दूसर संग। ए, तोर बर आजकल माँ कसम पेंड्रा बाजार घुमायो, माँ कसम साड़ू भाई मरवाही बाजार घुमायो, अउ 400 के साड़ी ले हों, माँ कसम का तो कहूँ पहिर के नहीं आया। जा रे झूठा। का झूठा, झूठा झन लगाए कर, माँ कसम का तो नहीं अपन सलसला के निकार दे हों भिंजन। देखत हस भाटो, मैं अपन दाई घर ले 50 रुपया पाथों, अइसे खोज के लाथों। ओहू चोरा चोरा दारू पीथस तेन चोरा चोरा के। माँ कसम साड़ू भाई, मैं एको अधिक नहीं पियों। जतना कमा के लावथों, यही ला दे देथों। मगर लबरा कहीं के। एहू डोरी माँ कसम कहाथों ना, बहुते बहुत झूठ बोलत हे। माँ कसम कहाथों, डौकी जादन का 10 रुपया दे रहिहा, 10 रुपया दे रहिहा, अउ बाद में कही नगा, देना 10 रुपया। दई तैं मोला नहीं दे हस, समझे? त चुप्पे रह, बाद में बात ना करे, बता दे हम। नहीं हस त कैसे? मोर काम खराब न कर। 10 रुपया दे दिहों। अपन कपड़ा लत्ता के होश नहीं हे, मोला पहिनाही ये कपड़ा। I am, this is the painter। लगा हे, नहीं देख रही हो क्या? तीर में तो आओ मेरे डार्लिंग। इधर सुनो तो। काय? माँ कसम, जब तुम छुई हो ना तो क्या निकला मालूम? का? मालूम क्या निकला है? क्या निकला है बताओ? का निकला है? दिखा दूं? का निकले है? एकदम। तीर में तो आओ मेरे। माँ कसम, अपना हाथ को दिखाओ। अरे क्या लकीर है तुम्हारे किस्मत में, लागत है 10-12 डौका लिखा है। लाज नहीं लगे का जी? अरे मैं हूँ तो सिंगल हूँ, क्या बताऊँ, इसलिए कहते हैं क्या डार्लिंग, बताऊँ क्या? अरे बता ना। अरे निकालूं? का निकाल दे जी? निकालूं? का निकाल दे? निकाल दूं? निकालूं? मोर करिया डोमी वो।